आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। महले भइल मोर छिनार यार का करी हमाले भइल मोर फिरार यार का करी जकरा ना पावे दिलवा प्यार का करी जकरा ना पावे दिलवा प्यार का करी तमाले भइल मोर छिनार यार रे माले भइल मोर फिरार यार का करी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। छोट की बहिनिया करे कहलस सच्चाई हमसे छुपावत रहे सब कर माई हमसे छुपावत रहे सब कर माई। छोट की बहिनिया करे कहलस सच्चाई हमसे छुपावत रहे सब कर तमाले भइल मोर छिनार यार का करी रे माले भइल मोर फिरार यार का करी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। जकरा से प्यार दिल से कोइले राहुल हो अनते आशिक कौन के जस कैसे भूल हो अनते आशिक कौन के जस कैसे भूल। जकरा से प्यार दिल से कोइले राहुल हो अनते आशिक कैसे जस उनके भूल हो कहिले साचो के हो पार ना पड़ी कहिले साचो के हो पार ना पड़ी हमारे भइल मोर छिनार यार का करी रे माले भइल मोर छिनार यार का करी। स्टूडियो रोशनपुर सपहा।